नाज़रीन, सिंधी न्यूज़ में ख़बरुनि जो सिलसिलो जारी आहे। ख़बर शामिल कंदासीं हिंगोरजा खां मोहसिन फयाज़ सोलंकी जी। हिंगोरजा वॾी आबादी रखंदड़ यूसी रसूलाबाद जो ड्रेनेज सिस्टम केतिरनि ई सालनि खां ज़बू नाले जो शिकार, नाकारा बणियल। पब्लिक हेल्थ डिपार्टमेंट अगूर निंड सुतल, रवासी परेशान। रिपोर्ट मूजिबि हिंगोरजा वॾी आबादी रखंदड़ यूसी रसूलाबाद जो ड्रेनेज सिस्टम केतिरनि ई सालनि खां ज़बू नाले जो शिकार थी पब्लिक हेल्थ जी लापरवाही सबबि मुकमिल तौर ते नाकारा बणिजी वियो। पब्लिक हेल्थ इंजीनियर OM डिपार्टमेंट जो SDO रिज़वान फुल ड्रेनेज स्कीमुनि ऐं कॉन्ट्रैक्ट मुलाज़िमनि जी पघारुनि जा कूड़ा बिल ठाहे किरोड़नि रुपया हड़प करे छॾिया हुआ। उन मौक़े ते इलाइक़े वासियुनि ऐं मुलाज़िमनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त 3 सालनि खां पघारूं न मिलण करे ॿचा फाका कशी वारी ज़िंदगी गुज़ारण ते मजबूर आहिनि। उन मौक़े ते उन्हनि चेयरमैन नेब सखर एंटी करप्शन ऐं सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह, पब्लिक हेल्थ जे वज़ीर सैयद नासिर हुसैन शाह ऐं ॿियनि वसवारनि खां मुतालबो कंदे घुर कई त पब्लिक हेल्थ जे अॻूणे करप्ट इंजीनियर साजन बल, SDO रफ़ीक कलोड़ो ऐं अॻूणे SDO रिज़वान फुल ख़िलाफ़ जल्द क़ानूनी कार्रवाई करे यूसी रसूलाबाद जो ड्रेनेज सिस्टम बहाल कराए अवाम खे रिलीफ फ़राहम कयो वञे।